हैलो दोस्तो, में तुं'दा दोस्त बलबीर सिंह चछियाल, और अज्ज तुसेंगी डुग्गरें दा, अपने डोगरी कल्चर दा जेह्ड़ा बड़ी परानी चीज ऐ, साढ़ा घराट, ओह्दे बारे तुसेंगी जानकारी देना चाह्न्नां। बड़े सारे लोक भुल्ली गेदे होने इस चीज गी कि डोगरी कल्चर च साढ़ा इक घराट आंदा ही। ओह् अज्ज बी है न, बड़े सारे ग्राईं इलाके तुस चली जाओ, तुसेंगी घराट लब्भङन। अज्ज में तुसेंगी ओह्दे बारे च पूरी जानकारी देना चाह्न्नां। और अपना घराट कि'यां चलदा ऐ, ओह्दे बारे च अज्ज में घराट दी वीडियो बनाने आह्ला, और तुसेंगी दस्सने आह्ला सारा किश ओह्दे बारे च। ते मेरे दोस्तो, सारे मेरे चैनल गी सब्सक्राइब करेओ और घैंटी आह्ला सुच्च दबाएओ, ताकि तुसेंगी मेरी नमीं नमीं वीडियो बारे सारें गी पता लगदा र'वै। असें डुग्गर गी अजकल बड़ा प्रमोट करै करने। साढ़े जम्मू दे साढ़े बड़े सारे यूट्यूबर भ्राऽ न जेह्ड़े, ओह् जम्मू गी प्रमोट करै करदे न, ते बड़ी चंगी गल्ल ऐ एह्दी कि असें सारे मिलियै जम्मू गी थोह्ड़ा अग्गें लेइयै जाचै। ते अज्ज असें फिर तुसेंगी लेई चलने आं घराट आह्ले पासै। ते सारे भ्राऽ मेरे वीडियो गी लाइक करेओ, कमैंट करेओ ते शेयर बी करेओ, ते थोह्ड़े भ्राऽ गी सपोर्ट करेओ, ताकि असें अग्गें बधचै थोह्ड़ा जेहा। ते आओ चलचै, तुसें अज्ज फिर घराट दे बारे च थोह्ड़ी जेही जानकारी देचै। जेह्ड़े लोक नेईं जानदे घराट बारे, उ'नें बी दसचै, ते जेह्ड़े जानदे न, ओह् बी दिक्खी लैन इक बारी दोबारा। ते लोकें गी बी दस्सेओ, शेयर करेओ, ताकि लोकें गी पता लग्गै, भाई, देसी घराट बी होंदे हे, अज्ज बी हैन जेह्ड़े चला करदे न। ते आओ चलचै, तुसें लेई चलचै, घराट दे बारे च जानकारी देचै, और घराट कि'यां चलदा ऐ, ओह्दा केह् सिस्टम होंदा, पूरा दस्सने आं अज्ज। चलो जी, चलचै। एह् दिक्खो जी, एह् नाली ऐ, जित्थै पानी कट्ठा करियै आंदे न। ते पिच्छें तवी होंदी ऐ, तवी जां नाले च पानी कट्ठा करियै, ते एह् लकड़ी दी नाल बनाई दी होंदी ऐ, जेह्ड़ी थल्लै पानी सु'टदे ओह्दे चा। दिक्खो, पानी कट्ठा करियै एह् लकड़ी दी नाल च ख'ल्ल सु'टदे घराट च। ते घराट दा एह् दिक्खो, एह् लकड़ी दी नाल बनाई दी होंदी, एह्दे कन्नै पानी दी बिल्कुल रफ्तार तेज होइयै बिच पानी बजदा जाइयै ख'ल्ल तेज रफ्तार कन्नै। एह् छोटी मशीन ऐ इक किस्म दी, दिक्खो ध्यान कन्नै। एह् होंदा गाल्ट थल्ले, इसी देसी भाशा च गाल्ट बोलदे न। एह्दे पक्खे बने दे होंदे थल्ले, ते पानी एह्दे कन्नै बज्जने कन्नै एह् बड़ी तेजी कन्नै घूमदा, बड़ी रफ्तार कन्नै शैल करियै घूमदा, जेह्दे कन्नै उप्पर इक पत्थर दा पुड़ बने दा होंदा, उसी पुड़ आखदे डोगरी भाशा च, और जेह्ड़ा घूमदा ऐ, और ओह्दे कन्नै आटा पीसदा ऐ। एह् दिक्खो, इसी आखदे पुड़। एह् पत्थर दा बनाए दा होंदा, एह् हत्थै कन्नै बनाए दा होंदा, ते इसी बड़ा गोल कतार बनाइयै इसी ओह् गाल्ट दे कन्नै उप्पर जोड़े दा होंदा। एह्दे कन्नै उप्परा दिक्खो, कनक पाए करने आं, कनक पाइयै घराट च ते थल्ले पौंदी थोह्ड़ी थोह्ड़ी करियै कनक, ते आटा पिसदा। दो पत्थर होंदे, इक थल्ले आह्ली साइड, इक उप्पर आह्ली साइड, ते पुड़ बोलदे देसी भाशा इसी। ते एह् पुड़ें बिच्चा आटा बाह्र निकलदा। दिक्खो जी, एह् भाई होर जेह्ड़े कट्ठे करै करदे, दिक्खो, इ'यां बनदा एह् आटा। और एह् आटा बड़ा बधिया होंदा। एह् दिक्खो ध्यान कन्नै, एह् पाचन शक्ति दिक्खो, एह्दे कन्नै तुस घट्ट बद्ध बी करी सकदे ओ। कनक सारा सिस्टम बनाए दा होंदा देसी तरीके कन्नै, लकड़ी दा सारा सिस्टम बनाए दा। एह् तुस पुड़ दी रफ्तार घट्ट, थोह्ड़ा पुड़ गी उप्पर ख'ल्ल बी करी सकदे, एडजस्ट करी सकदे जिसी आखदे। एह्दे कन्नै रफ्तार घट्ट बद्ध होई जंदी, पुड़ उप्पर ख'ल्ल होई जंदा। ते एह् आटा कट्ठा करदे न। एह् दिक्खो तुस, सारा सिस्टम एह् होंदा देसी घराट, जेह्ड़ा ग्राईं लाकें च, पानी आह्ले लाकें बिच होंदा ऐ। और एह्दा आटा बड़ा गै सेह्त बास्तै चंगा होंदा ऐ, पाचन शक्ति बास्तै बड़ा गै शैल होंदा ऐ। एह् दिक्खो, इसी आटा कट्ठा करी करियै, थोह्ड़ा थोह्ड़ा करियै आटा किट्ठा आंदा एह्दा। ते एह् दिक्खो तुस, सारा सिस्टम आटे दा, देसी घराट दा एह् सिस्टम होंदा ऐ। मेरा नाम बशीर है। घराट चलाने के लिए नदी में बांध बांधकर पानी कूल से घराट तक लाया जाता है। ये पानी परनाले के माध्यम से नीचे घराट को घुमाता है, इसी से आटा बनता है। तो एह् ही दोस्तो साढ़ी घराट दी वीडियो जेह्ड़ी तुसें असें दस्सी ऐ, ते मेरे ख्याल नाल तुसें थोह्ड़ी पसंद आई। थोह्ड़ी निक्की वीडियो ही, लेकिन साढ़ी अगली बार तुसें शैल वीडियो, बड्डी वीडियो दसगे, शैल जेही घराट दी दिखगे, सारी डिटेल कन्नै दसगे। ते एह् ही साढ़ी घराट दी वीडियो, मेरे स्हाब कन्नै तुसें पसंद आई होनी। ते अगर तुसें पसंद आई होग ते मेरे चैनल गी सब्सक्राइब करेओ, लाइक कमैंट करेओ ते शेयर करेओ इस वीडियो गी, ताकि ज्यादा से ज्यादा लोकें गी साढ़े घराट दे बारे च पता लग्गी सकै। ते thank U very much. जै हिंद, जै डुग्गर।